नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। जी हाँ, हम सबके जान के बहुत ज़्यादा खुशी हुई कि टी सीरीज़ के मेन यूट्यूब चैनल से आ रहल बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो धमाकेदार गाना। जी हाँ, जौना गाना के नाम बा कमरिया कोका कोला। जी हाँ, कमरिया कोका कोला। खेसारी लाल यादव जी के यू गाना के फर्स्ट लुक ऑफिशियली रिलीज़ कर दिया गया बा और टी सीरीज़ के मेन यूट्यूब चैनल जो कि दुनिया के सबसे बड़ा यूट्यूब चैनल बा ऊपर एक रिलीज़ कल जाई। अभी रिलीज़ डेट कन्फर्म ना कल गया बा, लेकिन फ़िलहाल आप लोग पोस्टर देखी और जौन ई गाना के टीम बा में खेसारी लाल यादव जी सिंगर और मॉडल बड़े, म्यूज़िक दिले बड़े विनय विनायक और गाना के लिखले बड़े मंटू यादव। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर इस शानदार गाना के शानदार पोस्टर देख सकतानी। तो अपडेट आप लोगन के अगर पसंद आयल बा तो लाइक करी, शेयर करी और ऐसा अपडेट सब जाने खातिर चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।